पुछंदे मुझे तरजो हाली जे पुछंदे रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो बरंदड़ा बरजो हाली जे पुछंदे बरंदड़ा बरजो हाली जे पुछंदे रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो हक मुन्यारा मुह मुन्यारा मिर्ग मुन्यारा नैन मिर्ग मुन्यारा नैन गोढ़न गोह साजूं गालूं सॾो सारा नैन सॾो सारा असीं जे ताल के कलोई जेको पूरा में मौजूद आई कलोई मिठी अंकोर वीदर रोड जेको 2011 जी मुआवज़ तबाह थी वियो आहे ऐं हिन में जेका आहे अघोर नंढ में सुतल आहे असांजा जेके तक जा MP MN हिन पासे न ध्यानु ॾिनो अथनि मुंहिंजो कैमरामैन तव्हांखे मंज़र ॾेखारींदो रहंदो हिते जेका इहा हालत आहे तमामु बुरी हालत आहे डिलीवरी केस आहे ऐं ॿिया बि काफ़ी केस आहिनि जेके माण्हू हिते मुस्कुरातुनि खे मुंहुं ॾेई पहचनि था ऐं असांजा जेके MP आहिनि तक जा उहा घोर निंड में सुतल आहिनि कंहिं बि हिन पासे चूंडियल नुमाइंदनि ऐं ॿियनि वस वारनि हिन पासे ध्यानु न ॾिनो आहे जॾहिं वोट वारनि टाइम इलेक्शन जॾहिं ईंदी आहे तॾहिं हीअ पासो ॾिसी वेंदा आहिनि हीअ हालत लॻी पई आहे हा करे वरी पंहिंजा वाइदा वचन करे हलिया वेंदा आहिनि पर हिन पासे जॾहिं मीडिया ते हेतिरियूं ख़बरूं अचण बावजूदि अञा ताईं बि कुझु कंहिंजे बि कन ते सुरिया आहिनि जेका इंतिज़ामिया उहा घोर निंड में सुतल आहे असीं टक जे MP अरबाब मुस्तफा साहिब खे पुरज़ोर अपील था कयूं त असांजे रोड खे रिपेयर कराए ॾिनो वञे जी गस वॾ भाभी होवी गस वॾ भाभी लिखत लिखत खे मुआ निहारो जोगे सरजी जागी जोगे सरजी जागी पोए पहर जो हाल जे पुछंदे रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो साची कहते हैं सनी दे मुहिजूं अखिरूं भर दूं मुहिजूं अखिरूं भर दूं ओ आड़े जी ओट में वेही तो सा गालूं गरबूं तो सा गालूं गरबूं बैसाखीअ जी वारी भरजी मुहिजूं दीदूं धरजूं मुहिजूं दीदूं धरजूं सोच सजर जो हाल जे पुछंदे रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो डहरी में टाकरना टहकी तूं बट लासूं कारूं तूं बट लासूं कारूं तोखे उकंडी भूरा बादल ॼाण त रुनियूं ॼारूं ॼाण त रुनियूं ॼारूं गाठेटीअ में गुल न वछाइल मोराड़ियूं माठारियूं मोराड़ियूं माठारियूं ॾुर त ॾुकर जो हाल जे पुछंदे रोई पवंदो रोई
पवंदो रोई पवंदो महरी ते मोले सा सोचे हिकड़ो डजंदड़ डोची हिकड़ो डजंदड़ डोची पूछ गिचिया जी हंसली विकणी घर जी बार जोती घर जी बार जोती पुतड़े खे बेज़ार ला पेरे जीवट ना है पोती जीवट ना है पोती साग समर जो हाल जे पुछंदे रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो रोई पवंदो